Sani. Oke, kenapa? Malu boy dekat. Nasaba. পুত্রা কৃষ্ণ বর্ষণে গুঞ্জি উদ্ধার হয়ে কর্ণের ফাঁসি হল গুঞ্জিকা দেখি কর্ণে প্রণাম করে যে বুঝল
हामो तुम्हारा मोरुवंश ग्रहण करू तो केनो रे तुम्हारा वंशपुत्र जीवित रहो हामो अर्जुन बादे चारि भाग्यिक अस्तघात नाही करू अर्जुन दुखे अर्जुन किंवा हमारा मृत्यु होए तुम्हारा वंशपुत्र जीवित रहो पुत्र